आज हमन अपन बारी के ताज़ा ताज़ा नवल गोल के सब्जी बनाने वाला हन। नवल गोल ला हमन उखाड़ लेबो, एकर पत्ता मन ला अलग कर लेबो और छील के काट लेबो। ओकर बाद एमे हमन तेल में जीरा और लाल मिर्ची के फोरन डालबो। फोरन फूटे लगी तहन नवल गोल ला डालबो। ओकर बाद एला कुछ देर पकाबो, तहन एमे मटर डालबो, हरा मटर थोड़ा से। ओकर बाद ओला भूंजबो, तहन मिर्ची पाउडर, हल्दी पाउडर, जीरा पाउडर और हरा धनिया के पाउडर डालबो। अब एला हमन और भूंजबो। एला हमन ला अच्छा से भूंजना है धीमी आंच में बढ़िया से। अब हमन थोड़ा देर बाद एमे नमक डालबो और एला ढक देबो ताकि अच्छे से पक जाए यह। थोड़ा देर बाद एमे हमन टमाटर और धनिया पत्ती ऐड करबो। धनिया पत्ती बाद में भी डाल सकथन। एकर बाद एला हमन टमाटर के गलत ले अउ पकाबो। अगर एमे चाहो तो पानी भी डाल सकथो और सूखा बनाना तो सूखा भी बना सकथो। नवल गोल की सब्जी बन गे हे।